नीचे कान के गाल हाथ में रखे, बिकट बड़ा रूप रांधे रहे। आज तुम्हार गांव में बड़े कथा होवत हे, तो आज रांधना हे बरा रोटी मत रांधा दाई हो, आज रांधना हे विमान से अंगाकर रोटी, ऐसे वाला। हाँ, जैसे पहली जमाना में डोकरी दाई मन उठ जाए, अतका कन रतिया कन के बासी धरे, अतका कन पिसान धरे, बड़े जान बटकी साने, अउ बड़े बड़े लोई बनावे, अउ देख दनादन आजू बाजू दमोर के आजू बाजू पत्ता चिपकाए। अब वो रोटी जब चूरा निमान से, अतका जान गुड़ नी, अतका जान घी होवे, कतका मजा आए। तो आज ताली वैसने बजाना हे, ताली बजा के बहुत अकन फायदा। पहली फायदा तो जेन हा श्रद्धा भक्ति पूर्वक ताली बजाही नहीं, तो ईमान से बाबा रामदेव कथे, ओकर बाल ह कभू सफेद नहीं होवय। हमर डोकरी दाई देखत हे, हाँ, हमर डोकरी दाई देखत हे। तो जीवन में ये होना चाहिए उमंग के साथ, है ना, उमंग होना चाहिए, हंसी होना चाहिए। ताली ना तो हाँस के बजाओ, ना तो रो के बजाओ, बल्कि मुस्कुरा के बजाओ। मुस्कुरा के ताली बजावे में ईमान से भारी आनंद आथे। तो आज माता सती के जीवन में अभिमान हो गे, मैं हा राजा के बेटी हूँ, राजा दक्ष के बेटी हूँ, भगवान शंकर जगत गुरु हे, जेन मोर पति देव, भगवान शंकर सागर हे, एकर जीवन में अभिमान हो गे। अब वो अभिमान सती घला नहीं हो रिहिस हो। आज के परिवेश में हम देखथन ना, तो ये अभिमान हम सबला हो गे हे, हम सबला अभिमान हे। कोनो घर के अभिमान, कोनो खेती खार के अभिमान, कोनो नौकरी व्यापार के अभिमान, कोनो ला घर द्वार के अभिमान, कोनो ला पुत्र परिवार के अभिमान। तो हमर दाई माई मन कोनो रेंगही नहीं ईमान से, 3 तोला कोनो ये जगह पहिन डरही नहीं, तो अम्मा झम्मर ऐसे रेंगही, जाना माना, ओकरो अभिमान। तो ये अभिमान ला जब तक नहीं त्यागबो, तब तक हमर जीवन में ज्ञान नहीं आवे। अभिमान ला त्यागे ल पड़ही। हमन ला, तुमन ला अभिमान होथे ना, होथे नहीं होवय? सब ला होथे, हम सब ला होथे। ये मोह माया के अभिमान। वैसने एक ठन गांव रहय, एक ठन गांव 70 साल के बबा रहय, अउ 70 साल के बबा रहय, वो बबा बड़े बड़े मेछा जागे रहय, अउ ओला मेछा के अभिमान रहय। गली में रेंगय ना दाई हो, तो ऐसा ऐंठत ऐंठत रेंगय, ओला मेछा के अभिमान रहय। तो वो जब नहाए जाए ना, तो नहाए जाए के बेरा पूछे, "एतका मेछा कैसे जागे बबा?" कहिके। तो का बताबे बाबू, मैं सरसों तेल चुपरत हंव कहिके। शीशी में मंगावे सरसों तेल चुपरय, अउ फेर ऐंठय गा, अउ गली में रेंगय ऐसे सीना ठोक के, मुंह छोटे नत्थू लाल जैसे कहिके। रोज के ओकर नाती उसने लावय तेल ला, ओकर नाती एक दिन कथे, "ए बबा ल भारी अभिमान हो गे रे मेछा के, त आज एक काम करना हे, बबा जैसे नहाए जाही नहीं, तो तेल ला बदल देना हे," किहिस। आन दिन सरसों तेल चुपरे डब्बा में मंगा के। अब वो दिन बबा जैसे नहाए गिस, ओकर नाती मन कथे, "आज बबा के मजा लेना हे," कहिके वो सरसों तेल के डब्बा ला बदल दिस, अउ वो डब्बा में पेट्रोल डाल दिस। पेट्रोल ला भर दिस, पेट्रोल ला, पेट्रोल ला भर दिस वो डब्बा में। अब वो बबा नहा गइस रा, नहा गइस, अउ वो डब्बा खोलिस, अउ एती ओती नहीं देखिस, सुई तेल ला फेर चुपरिस। ए दरी सरसों तेल नहीं रहय, ए दरी पेट्रोल रहय, ऐसे पेट्रोल ला चुपरिस। अब अपन नाती कथे, बीड़ी पिए, कहाँ ले निकालिस बीड़ी ला, अउ कथे, "अरे बेटा, माचिस ला तो रे," कहिके। अउ ओकर नाती माचिस ला लाइस गा, अउ बीड़ी दताइस, अउ माचिस ला ऐसे मारिस, हरदस ले गा, अब ऐसे बीड़ी दताइस, तो बीड़ी नहीं जरिस, बीड़ी नहीं जरिस, का जरिस? ओते में पेट्रोल छिंचा रहय। बबा मारिस माचिस, अरे बबा मारिस माचिस, मेछा जरिस तो जरिस, ओकर बिनौरी तक नहीं बाचिस। ईमान से पूरा धूसा चले के चल दिस गा। यहू मेछा जर के बिनौरी जर के त आदमी कैसे दिखी? भूत धरे गया है। तो जीवन में अभिमान करना मत दाई हो, भूल के भी अभिमान मत करना। सती के जीवन में अभिमान आ गे। तो सती के जीवन में अभिमान आइस ना, तब भगवान शंकर कथे, सती, अब तोर मोर नहीं बनय। तब सती ला मन से त्याग दिस, आज के बाद ते मोर से अलग रहिबे कहिके। सती के पांच छह ठन गलती अउ पांच छह ठन गलती के कारण सती ला अपन पति से अलग होना पड़िस। अउ अपन पति से जब अलग होइस ना, तो दक्ष प्रजापति अपन बाप घर यज्ञ में जाके अपन प्राण के आहुति दे दिस, अपन प्राण ला त्याग दिस सती मैया हे तो, अउ प्राण ला त्याग के किहिस, जनम जनम लगि रगड़ हमारी, बरम शंभु न तिरहुँ कुंवारी। सती अपन प्राण ला त्यागिस त एक ठन कल्पना, एक ठन संकल्प करिस, दाई हो, जब भी मोर जनम होय तो भगवान शंकर ला मैं पति के रूप में पावंव, अइसे कहिके किहिस अउ अपन प्राण ला त्याग दिस। बोलिए सती मैया की। तो देखत हंव फेर काकरो मन ढेरियावत हे, उंघावत हे, फेर तुंहर मन बर दवाई ढेर लागही। तो आज के कार्यक्रम ह बोलबम समिति वाला मन के आय, बोलबम समिति वाला मन के आय। तो बोलबम समिति वाला मन बर एक बार नारा लगाना हे, का के? भगवान शंकर के। तो चलो एक बार दोनों हाथ ऊपर, जय बाबा रामदेव, दोनों हाथ ला टांग देव। हाँ, दोनों हाथ ला, हाँ, दोनों हाथ ला टांग के का करना हे? बोलो बम, बोलो बम, बोलो बम। आगे वाले, मतलब बोल बम ही कहना हे। अब अच्छा हाथ उठा के, दोनों हाथ उठा के, भाई, वो पाछू डाल वाले में लगा हाथ को। जैसे झंडा फहराते हो, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, जोश होना चाहिए। हाँ, हमें टांगना हो ऐसे, हाँ। आगे वाले, पाछे वाले, आजू वाले, पाछू वाले, जय मुरारी। कौन कहा चाय पिला दे, ठीक है? हमन जय बोला दे का, तुम चाय पिला दे का, यही भी हो, लेकिन धीरे तो धरो। बोलो शंकर भगवान की। हाँ। हर हर।